अब ये कल गुपचुप खा मजा आ गे, बाकी गुपचुप वाला सारा मिर्चा ल हकन के डाल दे। मारतेस नहीं बे बेचारा। एमे साला काहे टाइम पास करत हवे? भाई हमन खाली पीली हन तेकर कारण टाइम पास करत हन। चला बे जा, काहे टाइम पास करत हो? आज मछली पकड़थन, मछली खाए के मन हे मोर। भाई तोला मछली खाना त ते जा भाई पकड़, हमर मन के मन नहीं है। वाह, तुमन मोर दोस्त हरा ना, चला बे मोर साथ तरिया मछली पकड़बो। वाह, कति तरिया में पकड़बो भाई? वाह, ओतका बड़ हमर गांव तरिया हे, तेमा पकड़बो बे, चला। भाई वैसे मोर डर लागथे यार, ढीमर वीमर आके सोड़ दिही त। साला, ते मोर रात ला टेंशन लेबे रे, कोन ढीमरा तेल मैं सोड़ दूं, चला। ले ते कहाथस त चल रे भाई। अब होई ना दोस्ती वाला बात। अबे साले। अबे ई तरिया में खेलना है। चलो। चल बे, मैं खेलत। बने फंसो भाई, 3-4 किलो के, आज छकत ला खाबो। अरे ते टेंशन बर ले, मछली खुद इम्प्रेस होके मोर डहन आही। सबे साले 2 मिनट में कैसे मछली फंसोवत। चल तो भाई, एक कन तरिया ल देख के आबो। ये सारा मन कोन हर आय रे? गरी उरी खेलत होही, चल एकर मजा ले। अरे बाप रे! ये धर ली तैसे लागत रे। रुको जरा, सबर करो। बे सारा, मछली डिस्टर्ब हो जाही, सुधर मत। एती ल देख के बात कर भाऊ। ये, हमरा का कहते? ये सारा मन कहाँ चल दिस रे? ये सारा पढ़े लिखे के उम्र गरी खेलत धर रे उम्र।